नाज़रीन, मिठी में हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम जी विलादत जे ॾिहाड़े जे हवाले सां शानदार तक़रीब कोठाई वई, जंहिं दौरान उलमा इकरामनि हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम जी ज़िंदगी जी मुख़्तलिफ़ पहलुअनि ऐं इस्लाम लाइ ॾिनल अज़ीम क़ुर्बानी ते रोशनी विधी। वधीक तफ़सीलनि लाइ पेश आहे गाज़ी नोड़ियो जी हीअ रिपोर्ट। नाज़रीन, मिठी में इमाम हुसैन अलैहिस्सलाम जी विलादत के मौके ते एक शानदार जश्न मल्हायो वियो, जंहिंमें वॾे अंग में मोमिनीन शिरकत कई। मिठी जे शोएब अबू तालिब इमाम बारगाह में कोठायल जश्न वारी इन तकरीब दौरान शिया उलमा काउंसिल सिंध के सीनियर नायब सदर सैयद असद इकबाल ज़ैदी, सैयद जुल्फ़कार अली शाह और साबिर फ़कीर महरान टीवी से ॻाल्हाईंदे चयो आहे त हम आपका शुक्रिया अदा करते हैं कि आप तशरीफ़ लाए और हम इस वक्त पहुँचे हैं मिठी में। और इसका मकसद ये था कि एक तो जश्न इमाम हुसैन अलैहिस्सलाम नवासे रसूल की मुबारकबाद पेश करते हैं अहलियान इलाक़ा को, और उसके अलावा शिया उलमा कौंसिल सूबा सिंध ने जो लॉन्ग मार्च का ऐलान किया था, अल्हम्दुलिल्लाह उसकी कामयाबी जाकर मुमकिन हुई और उससे एफआईआर का सिलसिला ख़त्म हुआ। हम उसका शुक्रिया अदा करने भी यहाँ पर पहुँचे तंजीम दोस्तों के लिए और मोमिनीन के लिए, और हम दुआ करते हैं कि आज की इस विलादत के सदक़े में अल्लाह ताला पाकिस्तान की तमाम मुश्किलात को आसान फरमाए। सबका पहिरीं आऊं थरपारकार जे मोमिनीन खे अॼु इमाम हुसैन अलैहिस्सलाम जी जेका विलादत व शहादत आहे उन जी मुबारक पेश करियां थो। इहो अॼु जेको जश्न मल्हायो वियो ऐं साईं जेके महिमान असांजा आया आहिनि, साईं जुल्फ़कार शाह बि आहे, साईं असद इकबाल साहब बि आहिनि ऐं असांजा ॿिया बि मोमिनीन आहिनि, ऐं उन्हनि सभिनी खे मुबारकबाद ॾियां थो। ऐं अॼु जेका प्रोग्राम आहे वो गॾियल तौर ते सभिनी जेको असांजे मोमिननि गॾु इहो प्रोग्राम कयो शोएब अबू तालिब इमाम बारगाह में। पाकिस्तान में पुकार डिवीज़न जे पारां तमाम आलम इस्लाम ऐं बिलख़ुसूस शिया हैदर करार के मुबारकबाद पेश करियां थो, छाकाणि त हीअ जेको अज़ीम ॾींहुं आहे जंहिंमें जेको विलादत बाशहादत आहे नवासा रसूल जिगर गोशे बतूल हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम जी, ऐं इहो जेको असां धाम धूम सां मल्हायूं पिया, सॼे जेको सो अक़वाम आलम में इहो जेको ॾियारो मल्हायो वञे पियो ऐं असां बि सिलसिले मिठी में हिते हाज़िर थिया आहियूं तमामु मोमिनीन सां। ऐं जश्न जो प्रोग्राम आहे इंशाअल्लाह जेको शान शान तरीक़े सां मल्हायूं था ऐं असां दुआ कयूं त इंशाअल्लाह हिन मुल्क में जेको सो अमन क़ाइमु थिए ऐं हिन मुल्क में जेको सो तमामु जेके मकतब फ़िक्र जा माण्हू आहिनि सभु असीं पाण गॾियल तौर ते हमांग रहूं ऐं हिन मुल्क जी तरक़ी लाइ ॾींहुं राति कोशिशि रहूं। कैमरामैन लजपत अग्राणी सां गॾु गाज़ी नोड़ियो, महरान टीवी, मिठी थरपारकर।